टाइम सहरस नज़दीक और वक्त वक्त मुस्तजाबत दुआ कबूल गसनुक और शब कद्र हुंद सहर सठा अजीम सहर यथ सहरस यस अहम खसूसियत यह 21 माह मुबारक रमज़ान पतुक सहर यानी वुकनस ज़ैनब कुबरा सलाम अलैहा यतीम गमस इमाम हुसैन तो इमाम हसन मुश्तबा यतीम गमस और अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम सिंदिस गरस मज युस मुनाजातन हज आवाज़ अस नेरान सो खामोश गमस कोफिक नखलिस्तान इमन नखलिस्तान मज अली इब्न अबी तालिब आलो ओस दिवान फरियाद ओस दिवान तिम वुकनस मुंतजिर अस गस अली सज आवाज़ गस और तिम फरियाद इस अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम रस हंदिस अन गटिस अंदर आलोस दिवान रब्बना रब्बना मा खलकत हाज़ा बातिला लेकिन वुकनस नखलिस्तान इंतज़ारस मुंतजिर लेकिन अली इब्न अबी तालिब कब्र शंगुमुत वलियो अस गसो नयाबतन याद करो तिम आलो यम अन गटिस मज अली इब्न अबी तालिब ओस दिवान अस दिमो तिमे आलो तिमे मुनाजात परो यम अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम अव्वल मज़लूम आलम परान ओस तिकेज 30 शब ओस न यथ माह मुबारक रमज़ानस अंदर अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम कहें वलियो अस गसो नयाबतन सारी गसो गोया घर गसो फातिमा ज़हरा सुंद घर गसो और ततः परो मुनाजात अमीर अल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह खुदाया अच्छी कुने लायक खुदाया अस दपो अस बख्श मगर बख्शनस लायक खुदाया अच्छी फकत शर्मंद परवरदिगार अच्छी शर्मंदगी आमद अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह रब्बना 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 ज़लमना अनफुसना
व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल खासिरीन। वली गसो तथ कब्र पे रात क्युताई खन वली गसो तथ जनाजस पत पत पको युस रात क्युताव पकना पत पत दिमो सालो दबस मौला इस दिमो तिमई फरियाद यम से दीवान हो सक से क्या हो सी कुरमत इब्न मलजम से यतीमन उदमोल हो सक मौला से क्या खेये थी हम दुनिया में से होश मत सचो सके मौला क्या योसा इंसाफ योसा इंसाफ युस रात सारी यतीमन खतर सामान तमिसी जहरच तलवार लाई निशा इंसाफ मौला यह इंसाफ से पूरी जिंदगी दित इस्लाम से क्या रात क्यों दफन करा मौला चोन कर क्या जीता मजलूम मौला फातिमा ज़हरा क्या रात क्यों दफन गजा मौला वलु दिमो सालो इसे दिमो तिम यालो ये अली अलैहिस्सलाम ये थकान उस दिल उस बरित नेरान उस कोफ के तिम नखलिस्तान अंदर मदीन के नखलिस्तान अंदर नेरान उस पत उस फरियाद वलु गसो हमरा मौला गरीब मौला इस मजलूम मौला अली इब्न अबी तालिब हमरा गसो अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका अल-अमान यौम ला यनफ़उ मालु वला बनून। खुदाया बुसे अमान मंगाते में तो यम दो औलाद इन बकार माल इन बकार इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम व असअलुकल अमाना यौम यअज़्ज़ु ज़ालिमु अला यदै यक़ूल या लैतनी इत्तख़ज़्तु मअर रसूल सबीला व असअलुकल अमान यौम युअरफ़ुल मुजरिमून बिसीमाहुम फयुख़ज़ु बिन्नवासी वल अक़दाम व असअलुकल अमान यौम ला यज्ज़ी वालिदुन अन वलदिही वला मौलूदुन हुव जाज़िन अन वालिदिही शैअ इन्न वअदल्लाहि हक़ व असअलुकल अमान यौम ला यनफ़उ ज़ालिमीन मअज़िरतुहुम
ولهم اللعنة ولهم سوء الدار. وأسألك الأمان يوم لا تملك نفس لنفس شيئا والأمر يومئذ لله. وأسألك الأمان يوم يفر المرء من أخيه وأمه وأبيه وصاحبته وبنيه لكل امرئ منهم يومئذ شأن يغنيه. وأسألك الأمان يوم يود المجرم لو يفتدي من عذاب يوم ببنيه وصاحبته وأخيه وفصيلته التي تؤويه ومن في الأرض جميعا ثم ينجي. كلا إنها لظى نزاعة للشوى. أتت مولاس وندل دودمت أتت شو وندلس سبحان دود نبر كون مربنشن ديت مد فرياد كم فرياد تم سوز بريت فرياد نال سجد فرياد دت پروردگار عالم سجبار گاي مزالو ديوان ولي وست ديموني فرياد وني منش زونكي دل فد ديزو ونالو يشاك اشاب سويت مزاسي حكم كنس فاطمه الزهرا شسمكن فاطمه الزهرا سلام الله درك کرن از شيخ امام زمانه اجل الله تعالى فرج شريف ونصر ذكرن ولي وند موالو مولاي يا مولاي مولاي يا مولاي سربام مولاي يا مولاي مولاي أنت المولى وأنا العبد وهل يرحم العبد إلا المولى صربها مولاي مولاي يا مولاي مولاي أنت المالك وأنا المملوك وهل يرحم المملوك إلا المالك مولاي مولاي يا مولاي مولاي أنت العزيز وأنا الذليل وهل يرحم الذليل إلا العزيز مولاي
अंतल खालिको वअनल मखलूक वहल यरहमुल मखलूक इल्लल खालिक मौला अंतल अज़ीमो वअनल हकीर वहल यरहमुल हकीरा इल्लल अज़ीम मौला अंतल कवियो वाना ज़ईफ़ हल यरहमु ज़ईफ़ा इल्लल मौला मौला या मौला या मौला अली इब्न अबी तालिब वनान लेकिन वनो अख मौला अख पे दिवान परवरदिगार आलमस आलो लेकिन फेरो अक लट अली इब्न अबी तालिब यो आलो दिमो मगर दिमो अली अलैहिस्सलामस तिके सु न सोन मौला या मौला या एहसान मौला सबूत है न कालो सोसुक दीवान आलो मिमरस पर सलूनी सलूनी कबल अन तफकिदूनी ए मौला से सवाल करन बोलो उसने मौला सलूनी सलूनी रूद मौला सुन आलो दीवान लेकिन जवाब में उलूसने योही मौला योही दुखत ये में दुनिया मजनेरान साथी मिल अली इब्न अबी तालिब से दुनिया ए बेवफा दुनिया लिजा अजीजो सोजो गुदाज संदर योही शेर यवान अजीजो जेर यद दुनिया संदर लिजा नेरान नखलिस्तान अंदर यमय आलो दीवान दबान अंतल अजीज वानल हकीर खुदाया तुझुक अजीज बुझसे हकीर मैं मन हकीर अस्कुस कर अजीज अस्वर रहम अंतल कवी वाना ज़ईफ़ वहल यरहमु ज़ईफ़ा इल्लल कवी मौला या मौला मौला या मौला अंतल मुती वन
मौलाय या मौलाय अंतल फाक़ी व अनल फ़ानी वहल यरहमुल फ़ानिया इल्लल बाक़ी मौलाय या मौलाय ऐसे ही मैं दुआ मुनाजात कि मैं इसके बंद पर चूंकि वक्त से पर वारिया कम ये सोज हेत ये आलो दुत इस परवरदिगार आलमस इस सहर टाइमस शब कद्र हुंद इस अहम तरीन शब कद्र यत मन सठा ज्यादा ताकीद अत पे वदू तो काफी फरियाद दितु काफी वन शायद सन दिल गई अत लायक वन कर परवरदिगार आलम अस पे नजर रहम वलियो अज़ीज़ो वन आखिरी रटुन यह सरमाय वनस जमा कर युत शाम पे वनस तमत करो सह जमा कर सह कित जमा कर वन वन अमल कुरान लेकिन अमल कुरान मतलब अमल कुरान माना सह कि गसो बे परवरदिगार आलमस कुन और वो करो अहद पैमान परवरदिगार आलमस सत वनस तमत इस नाम आमाल सोन तैयार गसान और यथ शबस मज तकदीर लेखने ओतामत तकदीर आसान गोमुत मुशखस यह कैसा वरियस मज कोरमुत और आज शबस मज वक्त किस इमामस तथ तकदीर नामस दस्खत कर लेकिन ये दस्खत आखिरी हत्ता मतल फजर तुलू सुबह तमत त्रावन क्या अगर ओतामत ऐसे नाम आमाल सियाह और सियाह नाम आमालस पे तकदीर सोन सठा खराब बनोमुत वन लोहे महो इस बात पे हेको पान वनस तोब कर लोहे महो इस बात पे सह तकदीर मिटवित हेको नौ तकदीर असल तकदीर पन्ने खतर रकम कर लेकिन इन आलवन इन फरियादन मामूलन सन गुनाह बुथ यम परवरदिगार आलमस निश सानिस आलवस वातन कहें वलियो यमो बे वापस परवरदिगार आलमस कुन आलव दुतुस मुनाजात कोर इकरार कोरुस दुपस खुदाया मखलूक तुक सोन खालिक मखलूक खालिकस वरय कोद गस खुदाया साइल सवाल करन वल तुक अता करन वोल परवरदिगार यस साइल यह मंगन वोल यह कोद गस वरय अता करन वोल परवरदिगार मरबूब तुक रब सोन ये रब सज बारगाह मज यमो तेल कोद गसो वलियो जन वनस तवज्जो करजो मे पत्म लटि वनो अकुम शबस अंदर वलियो इज़्तिरार करो पानस मज पैदा यथ परवरदिगार आलम आलो दिवा अम्मन युजीबुल मुज़्तर इज़ा दआहु व यक्शिफु सू आया छा कह मुज़तर ये सह मे आलो दी बह करस फौरन लब्बैक इज़्तिरारुक माना गो यह कि बह गस गोया गोस हर दरवाजस पे प्रथ दरवाज पे वापस बह पन हाजत हेत यथ जाय गोस तत गोम इनकार वनस मायूस गसित आमुत परवरदिगार आलम सजिस बारगाहस मज वलियो दिल फटित पन पर सारी फुटरवित पन सोरे नाम आमाल पन्ने जिंदगी हुंद ब्रोह कुन अनित वलियो दिल फटित यमो बारगाह परवरदिगार आलमस मज सहरस बगिन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम अनवन वसील जनाब ज़हरा सलामुल्लाह अलैहा अनवन वसील तिमन वख पान सुफारिश दर बनित अहल बैतन हदिस दरवाजस पे गसो देव सन यम हाजात तिम गसन रवा सन मुश्किलात गसन हल सन यम गुनाह परवरदिगार
वैसे गुनाह रुकावट बनावान तिमन कर खुदा सब गुजरान वलियो दिल फुटित गसो परवरदिगार आलमस कुन अकि लट दिमो ये रुबूबियत करो इकरार दबुस खुदाया चुई छुक सोन रब चे वरई छन कहनी सोन रब चुई छुक सोन खालिक अकि लट करो इकरार इन पद फेरो परवरदिगार आलमस कुन मौला या मौला अंतल खालिको वअनल मखलूक वहल यरहमुल मखलूक इल्लल खालिक मौला अंतल मालिको वअनल ममलूक वहल यरहमुल ममलूक इल्लल मालिक मौला अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह ना युसा गुनाहकार मीन पड़ गुनाहकार सुदियालो दिल पड़ी दियालो अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि आखा गुनाह नु पनुन याद अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी वअतूब इलैहि
अस्तगफिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह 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 अस्तगफिरुल्लाह रब्बी अस्तगफिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह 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 मिन कुल्ल ज़ंबिन अज़नबतु व मिन कुल्ल खतीअतिन अख़्तअतुहा वली कुरान मुसराओ पन्निस बुथिस ब्रोह कनि थाओ दपोस पाक परवरदिगारा युसमें कुरान पथ कुन ओस वनिस तुमत त्रोमुत परवरदिगार यत कुरानस बुथ में ओस फिरमुत परवरदिगारा बुशुस सु कुरान पनिस बुथिस ब्रोह कनि खुलावान बुशुस आद पैमान करान खुदाया म्योन बुथ रोज हमेश कुरानस कुन खुदाया परवरदिगारा फिर न हरगिज कुरान बुत खुदाया वलू बुतिस ब्रो कन थाओ ये कुरान आलो दिमो परवरदिगार आलमस अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिकिताबिकल मुनज़ल वमा फीहे वफीहे इस्मुकल अकबर व अस्माउकल हुस्ना वमा युखाफु व युरजा अंत जअलनी मिन उतक़ाइका मिनन्नार वली यसे हाजत छुमंगो इमाम ज़माना थोज़े याद तिकेज़ तस फातिमा ज़हरा प्रारान तिकेज़ तस तथ कैद खानस मस लकड़ कूर यो शुंज सो प्रारान तस जनाब सुकैना संदिम तमाच प्रारान तस इमाम ज़ैनुल आबिदीन सुंद बाक छटने प्रारान तथ शाम किस बाजरस मज ये रज़ि लमान तम पत्थर लाइन लुक आसान सह जुल्म प्रारान तस करबला प्रारान अली असगर त्रेश दोद प्रारान वली वन तुलन कुरान कलस पे दपस खुदाया आज तो मत गई ऐसी गलती अस्तोन कुरान थजरस अस्तो कुरान पत्थर रूद पान थजरस खुदाया आज पनुन पान फुटरावान चोनिस कलामस ब्रो कन सर खम करान वलु कलस पे कुरान तो दिमोस आलो अल्लाहुम्मा
बिहक़ हाज़ल कुरान व बिहक़ मन अरसलतहू बिही व बिहक़ कुल्लि मुमिनिन मदहतहू फीहे व बिहक़्क़िक अलैहिम फला अहद आरफ़ु बिहक़्क़िक मिनका बोलियो तहिलट वनुस बिकया अल्लाह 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 बिकया वली वन गसो सारी मदीन गसो रोज़ रसूलस बेठ तती कर वो सवाल वन ना आलो लेकिन याद कर जो बकी यत इमाम हसन मुश्तबा रोज़ रुस्तुश सो कबर गरीब कबर इमाम ज़ैनुल आबिदीन सस गरीब कबर ये शिकायत करो रोज़ रसूलस पर गसित वली आलो दिम उस बिमुहम्मदिन बिमुहम्मदिन बिमुहम्मद बिमुहम्मदिन बिमुहम्मद बिमुहम्मदिन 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 बिमुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वली वन गसो कोफस वली वन गसो कोफस योस कबर हतस वरियो सूर्य स्तुत कबर पेड़ा गसो वली वा गसो तस यस जिगर जोल कोफियो वली वो गसो तमिस निश वली दिमोस नजफ किस दरवाज़स पे डालो बेलियन बेलियन बेली बेलियन बेलियन बेली बेलियन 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 बेली अलैहिस्सलाम वन दफोत वो कब्र पेट गसो कुतु गसो उनचना फातिमा ज़हरा सुन्ना तथ कब्र पेठा गसो यथ पेट अली इब्न अबी तालिब पनुन चेहरे नाज़नीन त्रावान पतो जार जार वदान ये रखसार लागान तथ कब्र सतिन त्यूता उश त्रावान शेरे खुदा सो मिच रब मज तब्दील गसान दपोस मौला क्या वदक तनहा तथ कब्र पेट इमाम ज़मान क्या वदक तनहा गसो सटो नाल तथ कब्र पेट कतिस कालस रोज दियद सन मशहूर कतिस कालस रोज दियद सन मजलूम मे जिगर दजा वल्लाह तिकाज शब कदर वनुम ना ओत्र शब कदर हास फातिमा ये मिसला कदर करक सास फातिमा देवारस करान आई मस्जिद मज
لو تتنك يا أبا الحسن تايتون يلا باكرو مصبريش ولو دموس آلو كي مري كي سون شار دموس آلو فيرو مدينة چنگليان مجھ گاهے گسو بکینی مو پنونس گرزیانا گاهے گسو روزو رسول اسمز گاهے گسو گرساندر سانڈوان فاطمہ زارا سلام اللہ علیہ بفاطمة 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 عليه السلام ولي وين باكو زهر لدي ما مسكون يمس دوسات بركال جگر زگريك ولي وين غزوتا سے ما مسكون اي ساتو تا مظلوم اوس يمس جاي نماز دينيك يمس جاي نماز دينيك ولي تاس مظلوم از گسو سبحان پنن وسيله تات قبر پیٹ گسو يتن سونگ زالن ولكين بالحسن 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 عليه السلام من جوبتي من غزو كربلاء يتم زال رسول دربلا كر غزو بس كربلاء يتتوك آغسون حسين يتصفى مروى دوران دوران توك ترشوت حسين گاهي اسس آلو گسا ابتا بابا ولم يوند جان بابا شنوز گاي سوران حسين نيرانوس اكبرا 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 دپان हा तारीख दपान ये आगुसून ओस अली अकबर साड़ान दौरान ओसना सोज बार बार पत्थर यवान लाइन मैं पुरुष तारीखस क्या दलील आग में उन क्या जोस पत्थर यवान लाइन दमारी दहास पाए नाजनीन नमज गसान पत्थर ओस लाइन यवान अकबरा इस्ताद ओस वता अकबरा वला तमिस आग सुना मौलाओ आज शब कदर अंदर कस यस बोय दोबिया अखा अदरिकनी योर के जवाब दुतनस एम बोय बुझवा दोबनस ए अब्बास अलान इन कसर जहरी आबदार बोया ए वाला मैं फुटी कमर बोया
यम लकड़ बचा शुरुत बच शुना गर कर्जो कम अक दो खोन मज तुलजवन पत वुजोस बुथस कुन ये सह गिंदान ये सह असान गिंजो पत वुजो तुम कोत अमिस बचस सत लगाव आसान वन अगर यह मालिस यो शुरुत बच खोन मज सह त्रेशोत तमिस माज दोद कहें वन अमिस खोन ये अली सुन गराज मजलूम गरवरिया ये गराज सटा मजलूम लिजा थोक हुसैन दपा अख टाइम जाय इमाम हुसैन सख्त मुसीबत आव सह ये शुरुत गो न जबा खोन मज गो जबा दपा आग सून गाहे पकान ब्रो कुन खीमन कुन हवा नेरुन अति पत कुन वापस फेरान तवे मुस्तहब 7 कदम ब्रो कुन पकुन 7 कदम पत कुन नेरुन हुसैन वलियो अम सुंदरी नाव हमो आलो दिमो सैयद शुहदा गरीब नैनवा त्रेशहत इमाम हुसैन बिलहुसैन अलैहिस्सलाम वली वन पको ब्रो कुन पमत वन पको शाम कुन युस इमाम अमाम त्रवित फिर वुगशार बदशार अमाम वलिद फिर वुगशार बदशार यस इमाम दपान ये मदीनस मज कह यवान वुचान गरीब दपान मे गज जाय बह सा दी मे डेर बह रोज हा ये इमाम गसान तमिस ब्रो कुन दपान बह कर सवाल पत दिमे बह घर से जाय दपस इमाम वन कर सवाल दोपस अगर यथ मदीनस मज मरख क्यों तुलिया कह करिया दफन कह वलिया कफन कह दपान इमाम यह क्यों वन बहुत मुसलमान मदीन लोग मुसलमान ये बोजन मुसलमान मोमुत यम तुलन यम वलन मे कफन यम करन मे दफन दपान ती बाग सटान इमाम दपान तेल वनता मोन बाबू हुसैन क्यों डोल नोवुक 3 दोन ताप जगि पे बेअली इब्न हुसैन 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 अलैहिस्सलाम बिमुहम्मद इब्न अली बिमुहम्मद इब्न अली बिमुहम्मद इब्न बिमुहम्मद इब्न अली
بمحمد بن علي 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 عليهم السلام بجعفر بن محمد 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 عليهم السلام بموسى بن جعفر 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 عليهم السلام بعلي بن موسى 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 عليهم السلام بمحمد بن علي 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 عليهم السلام بعلي بن محمد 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 عليهم السلام ولو إذا إمام حسن العسكري عليه السلام دما اگر کوئی امام زمانہ اجل اللہ تعالی فرج شریف اس حاجت آسہ سگستم سندس باب صاحب ست توسل کرن یعنی امام حسن العسکری اچھن سارے امام زمانہ نش حاجت کاش کاش پرد وتھے تھود یم سن ظلمانی چشم گسان نورانی تم سند دیدار ستن ولو توسل کرو امام حسن العسکری علیہ السلام ستن بالحسن بن علی بالحسن بن علي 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 عليهم السلام ولوين وتو استاد وتد کرو اس امام زمانہ اجل اللہ تعالی فرجہ شریف ستن توسل ولو سائر نشن حاجت اس ہوت ناو یتت امام زمانہ اجل اللہ تعالی فرجہ شریف سنن تمن عزیزن ہوت ناو دبا یتت جناب زہرا سن ناو ین تو ضرور امام وات
यतत इमाम हुसैन अलैहिस्सलाम सुन्नावियन तो इमाम जरूर वातन इंशाल्लाह सानि मजलिस मज आमुत इमाम अस ब्रोह कन इंशाल्लाह इमाम अगर न आमुत दिमोस वास्त फातिमा ज़हरा दपस योर अख नजर करम या इमाम अख नजर करम वल सारुक टाइम युद्ध खाली नेरो ये बारगाह मज अख नजर करम या इमाम बेहक फातिमा ज़हरा या इमाम वलिदमोसालो बिलहुज्जतिल कायम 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 या अबल हसन या अबल हसन या अबल हसन हुज्जत इब्नुल हसन या हुज्जत इब्नुल हसन अय्युहल काइमुल मुंतज़रुल महदी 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 मोनो पन ये लफ्ज महदी बोजान वल्लाह वल्लाह दिल शाख अजीब ग्राय लगान तिकज सुकून कायनातुक इमाम महदी वलिदमोसालो अय्युहल महदी इब्नुल हसन या हुज्जत अल्लाह अला खल्क़ या सय्यदना व मौलाना इन्ना तवज्जहना वस्तश्फाना व तवस्सलना बिका इलल्लाह व कदमना बैन यदाय या वजीहान ना ये सब बड़ी जमीयत आलो गस या वजीहान इमाम इंशाल्लाह ब्रुह इंशाल्लाह साइनालो बोजान बेकलट दिमालो या वन करियो तसव्वुर ब्रुह कन छु इमाम वक्त सहरुक अत पे दिस फरियाद अनु सारी तसव्वुरस मज अमे अतहार अलम सईमन से तवस्सुल करियो वनु ये तह दिलस मज छु वनु इमामस दुनिया के मजलूम थो याद जन्नतुल बकी थो याद जनाब ज़हरा सज कबर थो याद करबलुच मजलूम थो याद पन दोस्त अहबाब यम कबरन शोंग तम कर याद
हसा जुल्म प्रेथ तरफ मजलूम दुनिया कर जोक याद अगर ये पर्द गए मज नेर है सोन इमाम या उस वारी अंदाजन दवा वारी अंदाजन दवा वनु खुदा सबस दबस खुदाया मिन्नत थाव दस बेटे साने हाथ करदन सोन इमाम ज़ाहिर परवरदिगारा यम सन जुल्मानी चश्म करत तेंद दीदार सतिन मुनव्वर दपोस खुदाए अच्छी यसान गो मदीन तत वो बोड़ बार गुम्मत फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा कब्र मुबारक ऐ पाक परवरदिगार या आदिल सोज तन या दिल बर्पा करे हक में ले जनाब ज़हरा सलामुल्लाह अलैहा परवरदिगार सानन गुनहन कर गुजरान बेमारन बख्श शफा मरीजन कर मुदावा हाजत मदन कर हाजात रवा यम तंग दस्ते खुदाई तिहंज तंग दस्ती कर दूर परवरदिगारा कर्जदारन कर कर्ज सदाई परवरदिगारा यमो इल्तिमास दुआ कुरमुच परवरदिगार कसम छी पन्ने अजमतुक कसम छी फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा परवरदिगार बुझसे ज्यादा वसीला ना जनाब ज़हरा तिकज सोच सरात यतम सारी अइमे अतार कसम छी फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा तमाम नाम नाम हाजात रवा परवरदिगार यमो वकनस यत शबस अंदर यत महफिल अंदर इल्तिमास दुआ कर कसम छी यमे शबुक ऐ पाक परवरदिगार सारने हिंद नाम नाम हाजात रवा बेमारन बख्श शफा मत नजर बेमारन बख्श शफा मुल्तमिस बेमारन बख्श शफा यत महफिल मज़े का बेमार पाक परवरदिगार तिमन सारनी बख्श शफा सानी रूहनी जिस्मनी दादन कर दवा सिराते मुस्तकीम से पकनुक देस तौफीक अमल सालिह बजानुक देस तौफीक परवरदिगार कसम छी मोहम्मद आले मोहम्मद अलैहिस्सलाम तिहन सीरत परनुक समझनुक तथ पर अमल करनुक देस तौफीक परवरदिगार यम आलूदती यम थाव कबूल ये सोन वदन थाव कबूल ये सन फरियाद थाव कबूल परवरदिगारा कसम छी अजमत अली इब्न अबी तालिब सुन परवरदिगारा यत शबस अंदर ये कैसा पन्न टाचन बंदन अता करक ते मजकर जैसे बोड़ हिस्स नसीब परवरदिगारा ये अहया कुरस शब कदर पाक परवरदिगार ये सोन अहया थज कबूल परवरदिगारा अस्करी कदर यत शबस परवरदिगारा रोज महशर यम साथ सारी परेशान आसन परवरदिगारा शफात मोहम्मद आले मोहम्मद कर जैसे नसीब जियारत शहर द मौसमीन कर नसीब परवरदिगारा यमो नजर कोर नियाज कोर तिमन थाव कबूल परवरदिगारा यम पन्नि जवारस कुनि तक तमाम मोमिन व मोमिनात उलमा सुलहा शुहदा बानिए बारगाह परवरदिगारा तिम करो गरी के बाहर रहमत बा मोहम्मद आले मोहम्मद करुख मशहूर अज दित यमन कैसन दोन यम बाकी रूद माह मुबारक रमजान यमन दित कदर करनुक तौफीक अल्लाहुम्मा अज्जल वलियकल फरज अख मखसूस बेमार डॉक्टर कलब सादिक और पेतिश के खतर परो 3 लट परो अम्मा यजुब इस बेमार सन तसवुरस अंदर और खुसूसन मत नजर यम खास बेमार 3 लट परो अम्मा यजीबुल मुस्तर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अम्मा यजीबुल मुस्तर इज़ा दाहु व यक्शिफुस सू अम्मा युजीबुल मुस्तर्र इज़ा दाहु व यक्शिफुस सू अम्मा युजीबुल मुस्तर्र इज़ा दाहु व यक्शिफुस सू परवरदिगार तमाम बेमारन बख्श शफा यमन मत नजर बेमार यमो इल्तिमास दा कुरमु चोरी हुंद नाव हन परवरदिगारा यमन तमाम बेमारन बख्श शफा ये सोन समन थाव कबूल बर मोहम्मद आले मोहम्मद बुलंद सलवात अस्सलामु अलैका या नबी अल्लाह
السلام عليك يا خيرة الله من خلقه وأمينه على وحيه. السلام عليك يا بشير النذير وسراجا منير. السلام عليك يا محمد بن عبد الله خاتم النبيين ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي يا أمير المؤمنين. السلام عليك يا سيد الوصيين. السلام عليك يا إمام المتقين. السلام عليك يا أبا الحسن علي بن أبي طالب وصي رسول رب العالمين ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاتي فاطمة البتول. السلام عليك يا زين النساء العالمين. السلام عليك يا أم الحسن والحسين. السلام عليك يا بنت رسول رب العالمين ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي يا أبا محمد حسن بن علي ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي يا أبا عبد الله. السلام عليك يا ابن رسول الله. السلام عليك يا ابن أمير المؤمنين. السلام عليك يا ابن فاطمة الزهراء سيدة النساء العالمين. السلام عليك يا ثار الله وابن الثار والوتر الموتور. أشهد أنك قد أقمت الصلاة وآتيت الزكاة وأمرت بالمعروف ونهيت عن المنكر وأطعت الله ورسوله حتى أتاك اليقين. فلعن الله أمة قتلتك ولعن الله أمة ظلمتك ولعن الله أمة سمعت بذلك فرضيت به. السلام عليك وعلى سائر المستشهدين بين يديك سيما على ولديك العليين الشهيدين وعلى أخيك بالفضل العباس وعلى أختك السيدة زينب ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي علي بن الحسين ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي محمد بن علي ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي جعفر بن محمد ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي موسى بن جعفر ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي علي بن موسى ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي محمد بن علي ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي علي بن محمد ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي حسن بن علي ورحمة الله وبركاته. السلام عليك يا مولاي يا صاحب العصر والزمان. السلام عليك يا خليفة الرحمن. السلام عليك يا شريك القرآن. السلام عليك يا قاطع البرهان. السلام عليك يا إمام الإنس والجان. السلام عليك يا مظهر الإيمان. السلام عليك يا إمام الزماننا يا حجة بن الحسن العسكري. عجل الله تعالى فرجك وسهل الله تعالى مخرجك وجعلنا من أعوانك وأنصارك ومن شيعتك ومواليك ورحمة الله وبركاته. السلام على جميع أنبياء الله ورسله وملائكته والشهداء